जोहार, मोर नाम योगेश हे। छत्तीसगढ़ के धमतरी जिला ले सुबह सुबह बिहनिया बिहनिया जो है आज दुखद खबर निकल के सामने आइस। पता चलिस कि एक बड़े सड़क दुर्घटना होए हे, जेमे हमर देश के सीआरपीएफ के तीन जवान जो है ओकर मौत हो गई। बताया गिस कि ये जो जवान है, ये मन हा बस्तर से छुट्टी में, होली के छुट्टी लेके जो है घर जात रहिस हे। जब वो मन घर जात रहिस हे, त एक स्विफ्ट गाड़ी में निकले रहिस हे बस्तर ले एयरपोर्ट जाए बर, कि हमन एयरपोर्ट तक स्विफ्ट कार में जाबो, अइसे कहिके सफेद कलर के स्विफ्ट कार में वो मन वहाँ से निकले रहिस बस्तर से। वही दौरान जो है धमतरी ओमन पहुँचिस। धमतरी में, धमतरी के जो बाईपास है, जो अर्जुनी थाना अंतर्गत आथे, धमतरी के बाईपास में एक ट्रक खड़े रहिस हे रोड किनारे। वो ट्रक में जाके एकर जो स्विफ्ट कार है, वो टक्कर हो जाथे। टक्कर इतना भयानक रहिथे कि ओमे जो है, टक्कर होए के बाद दो जवान मौका में, दो जवान के मौत हो जाथे। अउ ओकर बाद जब टक्कर होथे गाड़ी हा, स्विफ्ट कार हा, त कार के जो ऊपर के हिस्सा होथे, वो पूरा बाहर निकल जाथे। अउ तो अउ जो एयरबैग रहिथे, वो सब एयरबैग खुल जाथे। ओकर बाद भी जो है, दो व्यक्ति के तत्काल मौका में मौत हो जाथे। ओकर बाद वहाँ से सब झन ला रेस्क्यू करे जाथे, सब झन ला कटा वटा के माध्यम से काट के निकाले जाथे, त दू झन के इलाज के दौरान जो है मौत हो जाथे। अउ एक अभिमान राय, जो उत्तर प्रदेश के रहने वाला बताया जाथे, अभिमान राय, ओकर जो है प्राथमिक इलाज वहीं करे गिस धमतरी में। ओकर बाद ओला प्राथमिक इलाज बर रायपुर रेफर कर दे गिस। बताया जाथे कि ये जो हादसा होइस हे, जो दुर्घटना होइस हे, एमे चार जवान के मौत, मतलब चार लोगन के मौत होए, जेमे तीन जन जवान हे। एक जवान के जो नाम है वो मुकेश कुमार कुमार है, हेड कांस्टेबल है, रांची झारखंड के रहने वाला है। दूसरा है उमेन सिंह है, एसआई है, झुंझुनू राजस्थान के रहने वाला रहिस हे। एक राजकुमार गौड़ है, कांस्टेबल है, बलिया उत्तर प्रदेश के रहने वाला रहिस हे। वही एक झन हीरालाल नागर है, ये ड्राइवर रहिस हे, रीवा मध्य प्रदेश के रहने वाला है। चार लोगन के हादसा में मौत हो जाथे। एकर बाद हादसा होए के बाद तत्काल छत्तीसगढ़ के जो गृह मंत्री है विजय शर्मा जी, वो हा जो घायल जवान है ओकर से बातचीत करिस फोन में। ओकर बाद जो है वहाँ के जो मौजूद अधिकारी है, जिला के कप्तान है, जिला कप्तान, जिला के जो है कलेक्टर है, वो पूरा मामला लेके का कहाथे, वो भी तुमन ला सुनना चाहिए। एला सुनो तुम। काफ़ी टाइम से हम लोग सड़क हादसे के ऊपर कार्रवाई कर रहे हैं और इनफैक्ट बहुत सारे स्पीड ब्रेकर्स वगैरह बनाए जा रहे हैं और मीटिंग्स भी लिया गया था ट्रकर्स और हमारे जो ट्रेलर्स इन संघ है, उनका परिवहन संघ वालों का मीटिंग पहले से भी लेके इंस्ट्रक्शन जारी कर दिया गया था। और ये काफ़ी अनफॉर्चुनेट इंसिडेंट था और काफ़ी अनफॉर्चुनेट इंसिडेंट रहा। और इसके बाद हम लोग प्रयास करें कुछ रोड्स वगैरह को हम लोग क्लोज करें, और क्योंकि ये एक्सप्रेस वे में था और एक्सप्रेस वे के भीतर था, तो बाकी सभी लोगों से भी थोड़ा बेसिक अपील है कि जब भी जा रहे हैं, स्पेशली सीट बेल्ट वगैरह पहन के जाएं या हेलमेट वगैरह ये करें और गाड़ी तेज़ी से ना चलाएं। और ट्रकर्स के लिए जहाँ जहाँ इस टाइप की हो रही है बाईपास में, उसमें हम लोग कार्रवाई करेंगे, स्ट्रिक्ट कार्रवाई करेंगे। पता चल पाया? अभी प्राइमा फेसी हम लोग उसका इन्वेस्टिगेशन कर रहे हैं, किसकी गलती थी एक्चुअली, किसकी गलती थी। बहुत सारे अलग अलग स्टोरीज आ रही है। इन डिटेल में हम लोग एक बार इन्वेस्टिगेशन हो जाए तो हम लोग बताएं, ये कर पाएंगे। सर, एक घायल है, अब उसको कहाँ ले जाया जाए, क्या अभी उनके माइनर इंजरी है एक जिनका ये है, तो रायपुर हम लोग रेफर कर दिए। माइनर बोन फ्रैक्चर है, कोई बहुत ज़्यादा इशू नहीं है, मगर ये बहुत ट्रॉमेटाइजिंग एक्सपीरियंस रहता है। उन्होंने अपने तीन साथियों को खोया, तो एक पोस्ट ट्रॉमेटिक डिसऑर्डर रहता है इसमें, तो उसमें रिकवरी करने में मेंटली समय लगता है, तो उनको रायपुर रेफर कर दिया गया है। त तुमन देखे हो छत्तीसगढ़ के धमतरी जिला में कितना बड़ सड़क हादसा होइस, और ये हादसा में जो है छत्तीसगढ़ के जो सीआरपीएफ के जो जवान रहिस हे, छत्तीसगढ़ में जो तैनात रहिस, बस्तर में अलग-अलग जगह से जो आए रहिस हे, वो तीन जवान के मौत हो जाथे, एक ड्राइवर के भी मौत हो जाथे। बहुत भयंकर हादसा रहिस हे, और ये हादसा ला सुनते ही पूरा दुख के लहर प्रदेश भर में फैल जाथे।